हे बंसरी के धुन मा राजा, तोरे बंसरी के धुन मा जोही, हाय मोरी जान छूटत हे ना, ये परान छूटत हे ना, मोरी जान छूटत हे ना, ये परान छूटत हे ना। जय जोहार, मैं हूं तपेश जैन और ये थी छत्तीसगढ़ की शान, छत्तीसगढ़ की आन, श्रीमती ममता चंद्राकर जी। पद्मश्री आपको मिला हुआ है। छत्तीसगढ़ियापन और छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी लोक धुन और छत्तीसगढ़ी गाना अगर कहा जाए तो एक ही नाम आता है। ये सबको मिलाकर अगर कर दिया इक्वल टू, तो श्रीमती ममता चंद्राकर। राष्ट्रपति से आपको पद्मश्री पुरस्कार मिला हुआ, छत्तीसगढ़ का गौरव है आप मन। कैसे लगत है दीदी, आप मन के एक फिल्म आत है लोरिक चंदा, अब्बड़ अकन चर्चा होत है। सबले पहले तो सब झन ला मोर जय जोहार। 29 नवंबर के हमर फिल्म लगत हे। छत्तीसगढ़ के बहुत सारा टाकीज मन में ये फिल्म लगत हे, तो मोला बहुत खुशी है कि ये फिल्म ह यहाँ के कला और संस्कृति ला लेके बनाए गए हे। ये फिल्म के निर्माता, निर्देशक और संगीतकार हैं श्री प्रेम चंद्राकर जी और लेखक हैं प्रेम साइमन जी। कैसे लगथे दीदी, कतेक गाना है एमा आपके? मैं ह छह गाना गाए हूँ एमा। बाकी गाना तो आठ है एमा, लेकिन छह गीत मोर एमा है। अच्छा, ये गाना तो जो अभी सुनाए रहो, तोर बंसरी के धुन मा राजा, बहुत अब्बड़ सुंदरानी यूट्यूब में चलत है और धकाधक लोगन देखत है, पसंद करत है। हाँ, मोला भी जहाँ तक फीडबैक आत है, वहाँ से ऐसे लगथे कि ये गाना लोगन बहुत ज्यादा पसंद करत है। एकर अलावा भी कई गीत डलाए है, जेमा मोर बेटी भी गाए है, मोर शिष्या भी गाए है, तो सबो गीत ला मैं कह सकत हूँ कि बहुत अच्छा ओकर फीडबैक हमर और तक दूसर पहुँचे। गाना कौन सा आप मन ला कोई सुरता आथे? एक आध लाइन हो जाए बस, ज्यादा नहीं। खाली खाली रईस में आपके मन के है कि सुनील सोनी के साथ में? एक लोकगीत अउ हे, ते मैं सुना देथों मैं। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। वाह निकलथे मोर मुंह से। काबर कि दीदी अतेक मिठास है, स्वर कोकिला कहे जाए तो कोई बात दूसर नहीं होही। अतेक मिठास और अतेक मया हवे कि फिल्म भी कैसे लगथे कि प्रेम भैया कैसे बनाए होही? मया तो प्रेम जी के साथ जुड़ेच हे कहो। बिना मया के तो वो आगे बढ़बे नहीं करे। लेकिन लोरिक चंदा में यही खास बात कहूँ कि लोरिक चंदा अपन आप में मया ही मया है ओमा। तो वो मया से छूट नहीं सके। और छत्तीसगढ़िया आदमी हनन, मया के बिना तो जी भी नहीं सकन। छत्तीसगढ़ में कहूँ तो मया ही मया है। यहाँ कोई शक नहीं है। हाँ, बिल्कुल। तो ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ियापन और छत्तीसगढ़ के पीरियड फिल्म जो लगथे कि पुराना जो गाथा हवे, वो पूरा ओकर से वैसी देखे बर मिली है मन ला। बिल्कुल, कथा के साथ कोई छेड़छाड़ नहीं किए गए है। कथा यथावत है। जो कथा ला लोगन बहुत पहले से सुनत आए है, वो कथा बिल्कुल वैसने के वैसने देखे ल मिलेगी, लेकिन एला एक फिल्म के रूप में देखना है। और फिल्मांकन में बहुत सारा चीज शामिल कर दिए जाथे, जैसे यहाँ के प्रकृति है, यहाँ के गीत है, यहाँ के नदी पहाड़ है, यहाँ के जंगल झाड़ी है, ये सब चीज देखे ला आप ला मिलही ओमा। और कैसे लगथे कि मतलब गीत संगीत तो हमन मन सब जानते हैं कि एक नंबर के रहिथे, फिल्मांकन में भी आप मन के साथ में काम करे हो, प्रेम भैया के आप मन के तो पति ही है, का लगथे, का डायरेक्शन में खूबी लगथे ओखर? नहीं, मैं तो कहूँ कि प्रेम चंद्राकर जी विशेष रूप से अपन फिल्म में संगीत के ऊपर इतना ध्यान देथे कि ओकर साथ कोई कॉम्प्रोमाइज नहीं करे कि ये गीत होना है माने होना है। और गीत के रिकॉर्डिंग से लेकर, गीत के शब्द से लेकर, गीत के लिखावट के साथ और गायकी जैसे भी चाहथे वो, गायक के भी चयन वो उही हिसाब से करथे, जैसन गीत है वो मूड के हिसाब से ही गायक गायिका मन के भी चयन होथे वो। आप मन एक फिल्म मया दे दे मया ले ले में आप मन कुछ थोड़ा सा रोल करे रहो गाने के साथ में, ये फिल्म में भी आप मन अगोरन क्या? बिल्कुल, आप ला मैं ये ला सस्पेंस में रखे गे रिस, लेकिन लेकिन दर्शक मन चाहथे कि दीदी ला एक बार ममता दीदी आही तो फिर हाँ, थोड़ा सा उनला ध्यान में रखत हुए ममता हा ओमा जरूर दिखाई देही। आप मन के प्रेम के और ममता के दोनों के बने आपस में ऐसे शब्द है दोनों, प्रेम भी और ममता भी जीवन में बहुत जरूरी है। माँ के ममता जानथन और हमन मन सब प्रेम जानथन। ये फिल्म ला भी आप मन सबके प्रेम और ममता, दोनों जन बड़े हन, ओखर ममता चाहिए और जो संगी संगवारी है ओखर प्रेम चाहिए, हमन मन ला मया चाहिए। फिल्म 29 तारीख के लगत है। गुलशन साहू, कुंती मरड़िया, डॉक्टर अजय साय और संजय बत्रा, मुंबई के एक बड़े नाम, बड़े जबरदस्त कलाकार देखे बर मिलही। बहुत सारे कलाकार हवे, चिमन साहू भी है, जितेंद्र भी है, ओकर कॉमेडी भी है योगिता के, बहुत बढ़िया फिल्म बनिस हे। आप मन 29 तारीख के सिनेमा घर में आओ और ये फिल्म ला देखो। का कहू, मैं एक चीज और कहना चाहूँ कि ये फिल्म में एक नया प्रयोग हो है, नया प्रयोग भी नहीं कहूँ, तीन बहिनी एक घर से है, सगी बहिनी। सगे बहिनी तीनों, और तीनों कला में निपुण है। इन तीनों बहिनी ले एक साथ ये फिल्म में देखे ल मिलही, ये खास बात रही है। और का कहबे जनता से आप मन ला? जनता ले यही कहूँ कि आपके मया, दुलार, प्यार, आशीर्वाद हमेशा से मिलत आए है और ये फिल्म ला भी जरूर मिलही। लोरिक चंदा ला देखे बर 29 नवंबर को जरूर आप आहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।